इस्लामाबाद के हुक्मरानों की निस्बत, इस्लामाबाद के इस्टेब्लिशमेंट की निस्बत, इस्लामाबाद के इक़्तिदार की निस्बत, यहाँ पाकिस्तानी रियासत की निस्बत, जिनके लोग ये कहना लगे आपसे तो राजीव गांधी अच्छा था, हमसे तो राजीव गांधी अच्छा था, जो पाण प्यारी है जमा इस्लामी जो कारकुन है जो ताकि याद हो नारदरा जे जेके ऑफिस में जो आपको फैसला करना है, ये आपको तय करना है कि आपको चेयरमैन के चवण पे आयो तो जो मुतालबा कयो के खुली इजाजत मिले सुभाणे असां चऊं त बाबा असां हिकिड़ो पार्टी हिकिड़ो असांखे दबाव विधो आहे उन ते त असां ऐं केवल पार्टी इन ख़ुशफ़हमी में आहे त असां बंगालियुनि खे बिहारियुनि खे कार्ड ॾेई असां हितां कराची मां वठंदासीं उहा उन्हनि जी ग़लतफ़हमी आहे सवाइ सिंधियुनि खे उनखे वोट ॾींदो या उनजी ग़लतफ़हमी आहे असां मुतालबो कयूं त जेके इन्हनि खे कार्ड जारी कया विया आहिनि उहे कैंसिल कया वञनि ॿारहं हाणे अंदाज़ो कयो 24 कलाक इन्हनि जे लाइ इन्हनि सेंटर खोलिया आहिनि सिर्फ़ु इन करे असांखे सिंधियुनि खे अक़लियत में तब्दील करण जी हिकिड़ी साज़िश आहे जंहिंमें पीपल्स पार्टी सां मुल्क